बोले नहीं। म्हारे दसावो लेन आयो, लोग पूछी के कांई दियो शंकर भगवान, तो बताए कांई। शंकर भगवान केवणे लागा, देख, चिंता मत करना। ए पूठरे पूठरे गुड़गुचे भाटा रा चारूं में दड़ा लाग्योड़ा पड़्या, ढिगला पड़्या, एक कोट बांध ले, अर एक कोट बांध ले राखलडे री। ब्राह्मण मन में विचार करे, रे बाबा, राखलडे में लखण होवे तो चुलाली ले जा, ले जार बारे थोड़ी टेकां के। अर भाटा में माथो फोड़नो तो म्हारे बठे घणा ई दगड़ पड़िया। बठूं ब्राह्मण पाछो उण ऊपर बहीर होवे जा पेला शंकर भगवान लारूं भाग परार एक दो गुड़गुचो भाटो जबरदस्ती झोली रे मां टेक देवे। बोले, जोशी आयो है तो कीं तो ले जा भाई। जोशी लारा ने नहीं देखे, बठूं बहीर होयो है। अर अब देखो दौड़ियो और जावे। जा परो राजा हेमाचल रे द्वारे खड़ो हो जा पेला राजा हेमाचल और राणी पूछना करे, ओ जोशी जी महाराज जाय आया? के हओ। के शंकर भगवान दसावो लेगा थाने सीख बिदा में कांई दियो? तो जोशी जी महाराज झट रीस रे मायने आपरा आपरी झोली में हाथ घालियो के देऊं ने कांई शंकर कने भाई, ओ दगड़ दियो माथो फोड़ने। एकदम वो भाटो हाथ में पकड़ परो झोली रे बारे निकाले तो 1.25 लाख रो हीरो बण जावे, हथाली पळपळाट करने लागी, पळका पड़े। जोशी मन में विचार करियो रे, जुलम होयगा बिचारो, डोकरो पोट बंधावे हो जे दोरी होरी लिया होता तो हात पीढ़ी रो दुख दालिद्र दूर हो जावतो। पर क्योंकि आपां रे कागले रो पंजो करम में लिख्योड़ो भाई, तो उण टेम रे मांई अब शंकर भगवान तीसरे दिन आपरी पल खुले और वा ई पत्रिका पाछी जटिया मूं निकाल परार पढ़ने लागा। जटा फिरोली नाथ लिगन गवरां रा पाया। अब उण पत्रिका रे मायने ऐसो लिख्योड़ो के भाई साहब तो आज रो आज ही परणीजण ने वास्ते जावणो है। नांदियो बैठो उगाळतो, शिवजी जा परार दो तीन होठ बीरे जमाया, रे नांदिया बैठो कांई करे, आज आपां ने परणीजण ने वास्ते हालणो, राजा हेमाचल री नगरी पार्वती के साथ ब्याव हो। और तू बैठो है? के बाबा चिंता मत करना, म्हारी पीठ माथे बैठ जाए, एक एक हपीड़ छिंतर छिंतर कोस को देऊं के। निंगे राखजो, उजीणी नगरी लारे नी रह जावे। तो शिवजी केवणे लागा, जरा थोड़ो ठहर, मने म्हारा अमल नशा भांग धतूरा लेवण दे, थोड़ो शरीर बणावण दे भाई। तो शिवजी आपरो केड़ो शरीर बणावे, नशो पतो करे, कांई बात बणे देखो। आक धतूरा खाई रे झूमे झूमे मलहाकी। आक धतूरा खाई झूमे झूमे मलहाकी। शिवजी होया असवार जानियो एक नसाती। शंकर होया असवार जानियो एक नसाती। बरड़ू सवायो चालीजे रे बीरा मती रे गमाजे राग। शंकर केवे नांदिया अबे थारे दरबार राम गुण गावजो। आसू जी रो चाल प्रेम सूं सुणजो बाजी। सुणो सभा चित लाई जाव शिव जी रो भभूति। शंकर भगवान की जय। आक धतूरा खाए घूमे झूमे मल हाथी। शंकर होया असवार जानियो एक ना साथी। साथी। अरे गरुड़ सूं सवायो चालजे र मती गमाजे रात। शिव शंकर यूं केवे नांदिया थारे ही सारे बात। अरे राम गुण गाजो भाई, शिव शंकर रो ब्याव प्रेम सूं सुणजो भाई। तो उण टेम रे मां शंकर भगवान पहला तो धापर भांग पी, पछे अमल नशा लिया, वां भी शरीर नहीं बण्यो, जणा देखो ता जा परान आकड़ा चाबणा हरू करिया, जाण कोई बकरियो चाबे ऊभो। अब फुल नशो पतो शिवजी कर परा, अर नांदिया ने कह ले भाई नांदिया तैयार हो जा के, आज उजीणी हालणो परणीजण ने वास्ते। तो नंद केसर बोले, बाबा बैठो पीठ पर। शंकर भगवान पीठ माथे बैठा और अब नांदियो जोरदार उड़ान भरियो है। पूरी आपरी ताकत लगातो हो बिचारो भागे। शंकर भगवान नांदिया ने केवणे लागा, रे नांदिया, कणा घाली? कणा घालण को नाम लियो। नांदियो केवे, बापजी, मैं तो दौड़ दौड़ थाक्यो, थे को कणा घाली? क्योंकि ज्यादा नशो कर लियो शंकर भगवान। शिवजी ने रीस आई, नीचे कूद्या के ठहर तू, के मैं कराकलो भागूं? कराकलो भागतो जणा तू जीणी लारे रे जावती। यूं थोड़ी भागी जाए, नीचे उतार मने, ठहर, ब्रेक लगा। शंकर भगवान नांदिया ने पकड़ टांगड़िया ने आपरे खूंवे माथे टेक लियो। अर बाबो जोरदार उड़ान भरियो। उजीणी नगरी नेड़ी आई, नांदियो के ठहर, ठहर, ठहर बाबा, ब्रेक लगा, लोग हंसी, देखो कांई माथे कांई आवे के। तो थोड़ी बहुत नांदिया ने रीस आई, शंकर भगवान ने केवे, आ बात इण प्रकार उड़णो? के हाँ। तो जणा बापजी म्हारी पीठ माथे आओ आप। पाछा शंकर भगवान नांदिया री पीठ माथे चढ़िया, नांदियो दियो हपीड़। उजीणी पहले कर दियो। शंकर भगवान के ठहर, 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 हार लार रे आगे गड़बड़े रे। थोड़ो सोक दिन रियो चिलको। उण टेम रे मायने महादेव जी केवणे लागा, नांदिया, म्हारे माळा री टेम होयगी। और तू थोड़ी आराम कर। शंकर भगवान हाथ रे मायने माळा ले परा विराजमान हुआ है। और नांदियो शिवजी रे ब्याव री खुशी मनावे, कुदाया करे, शिवजी रे चारूं मेर दौड़तो वो फिरे है। अब बा गिरद उड़ती हुई देखो उजीणी नगरी रे मायने जाय री है। सखियां चेतो करियो के भाई अबकी गिरद उड़े, नहीं हो तो शंकर भगवान री बरात आवे, हालो आपां बधाई ले वां की। तो पांच सात सखियां दौड़ी दौड़ी देखो महादेव जी कानी जाय री है। तो उण टेम रे मांय वे सखियां जा परी शंकर भगवान ने केवणे लागी, के रे बाबा, कठी शंकर भगवान री बरात आवती होई तू देखी हो तो थारो लापसी खप्पर भरावां, बधाई दिरावां। महादेव जी बैठा बैठा हंसे, बैठो डबल शंकर और भला टिकी सो आए भाई। शंकर आयोड़ो तो बैठो है। दो चार सखियां भी नांदिया कानी देख्यो, मन में विचार करे बैठो, हाथ की गड़बड़ा शोर मचायो ने। ले भाटा अर छोरियां भी नांदिया री कुटाई करने लागी। आछी तरह जिमायो नांदिया ने भाटा हूं। मोड़ो मोड़ो आपरो शंकर भगवान रे सामने खड़ो हो, बाबा थे आंख्यां मीचे बैठा हो, छोरियां म्हारी कूट कूट डुइयां उतार दी। शंकर भगवान के हाका मत करना यार, थाऊं नी मस्करी करी तो कोई माऊं थोड़ी करनी है, तू पड़कन्यो म्हारे के। तो उण टेम रे मांय अब बे सखियां शंकर भगवान ने पूछ्यो तो शिवजी हंसता हुआ केवणे लागा, ए जान आयोड़ी है और भले किसी जान आई अठे। तो कांई केवे है। हंसिया शंकर देव पति सूं दंत दिखाया। हंसिया शंकर देव पति सूं दंत दिखाया। नगरी उजीणी रे मांय बींद आज हम ही आया। ओ नगरी उजीणी रे मांय बींद आज हम ही आया। कतक वरां रो रूप हेरे शिव जी रे मन अरे खांडे मांडे पूंछ बीच में आनी रख लो निदान, राम गुण गावजो। आई नी रख लो रे ध्यान, हरि रा गुण गाओ मारा बाजी। आई नी रख लो निदान, राम गुण गावजो। महादेव जी रो जाम, प्रेम सूं भाई जी। शंकर भगवान की जय हो। महादेव जी बैठा बैठा हंसने लागा और वां सखियां ने केवणे लागा, हंसिया शंकर देव बत्तीसूं दंत दिखाया, नगर उजीणी मांय बींद आज हम ही आया। गत गवरां रो रूप है शिवजी रे मन भाई, खांडे मांडे पूंछ बीच में, आ जान बीचे बीचे है, देख लो। और भले की जान आई अठे। वे छोरियां देखो ताळियां पीट पीट शंकर भगवान री हंसी करने लागी। कहो देखो, ओ मुंडो मसूर री दाळ, ए परणीजण ने वास्ते पधारिया पार्वती जी ने के बाबा, बा राजा री राजकन्या है। मुंडे मूं हमाल बोलो। तो शंकर भगवान ने गुस्सो आयो, आपरी झोली रे मायने हाथ घाल्यो और एक चिमटी भर राख की बावे, सारी सखियां ने पागल बणा देवे ने कई बात बणे देखो। अरे कोई नाच पड़ी रे, कोई कूद पड़ी रे, कोई घूमर घाले गड़ी गड़ी। ए घूमर घाले गड़ी रे गड़ी रे, कोई घूमर घाले गड़ी रे गड़ी। घूमर घाले गड़ी रे गड़ी, कोई घूमर घाले गड़ी रे गड़ी, कोई नाच पड़ी, कोई कूद पड़ी रे, कोई घूमर घाले गड़ी गड़ी, कोई नाच पड़ी, कोई कूद पड़ी रे, कोई घूमर घाले गड़ी गड़ी। ए घूमर घाले गड़ी गड़ी, घूमर घाले गड़ी रे गड़ी, घूमर घाले गड़ी गड़ी, घूमर घाले गड़ी गड़ी, कोई नाच पड़ी, कोई कूद पड़ी रे, कोई घूमर घाले गड़ी गड़ी, कोई नाच पड़ी, कोई कूद पड़ी रे, कोई घूमर घाले गड़ी गड़ी। शंकर भगवान की। अबे सारी छह सातूं सखियां पागल होयोड़ी, कोई तो तालियां पीटे, कोई दांत दिखावे, हंसे, कोई नाचे कूदे, कोई उथली पुथली पड़ने लागी। महादेव जी बैठा बैठा हंसे। अब उण टेम में वे सखियां जा परी पार्वती जी ने खबर लगा के बाबो हेजो राखलडे ऊं भरीजोड़ी आयगो के परणीजण ने वास्ते शंकर भगवान पधारिया। पार्वती जी मन में विचार करियो रे वास्तव में बाबो एड़ो है, यूं ही आवे जरूरी है के। मन में विचार करे नी जी के आपां री हिसाब तो हंसी होई री है। तो छाने वाले पार्वती जी वां सखियां रे साथ पाछे आवे है और आपरा शंकर भगवान ने की। अब उण टेम रे मांय भजन सुणाई। बोलो शंकर भगवान की। तो उण टेम रे मांयने देखो, अब शंकर भगवान मन में विचार करियो, पार्वती जी बड़ा दुखी है इण बात रे बारे में, तो नारद ऋषि ने कह रे, नारद, आपां ने बरात बणाणी पड़ी और बींद बणनो पड़ी और देवी देवता ने बुलावणा पड़ी। तो शंकर भगवान के बठे कई तेज लागे, देखो किण प्रकार जा बाल रे पाके शंख बजावे, कई देवी देवता ने बुलावे, आपणी बरात सजावे है। खुशी होया मन मांय शंकर नांद बजारी। ओ खुशी होया मन मांय शिव जी नांद बजारी। 14 कोट 33 जीव भगवान सुणारी। 14 कोट 33 वो जीव भगवान सुणारी। इंद्र म्हारे आवजो उजळी दरबार। बोलो शंकर भगवान की जय हो। तो कहवे है, खुशी होया मन माय शंकर ने नांद बजाई, गिरद कोट 33 जीव लग वाज सुणाई। इंद्र म्हारे आवजो उजीणी दरबार, एक पलक रे मायने रावण लागी बरात। सब देवी देवता उण जगह भेळा होया। शंकर भगवान एकदम देखो दूल्हा पूठा बींद बणिया है। तो उण टेम रे माय शिवजी रे ब्याव री छड़ी रे बारे रे मायने चर्चा चाली रे भाई, शंकर रे ब्याव री छड़ी कुण ले? इतने में भीम पांडु उचक्यो, बापजी म्हारे जीव ताई दूजो तैयार हूँ। तो जरा ऊभो कांई देखे, लेरा। तो आरे कोई मोटो बड़ ऊभो 2-4 बीघा रे मायने, भीम पांडु जा परो और उणने भी चारूं मेर घेरो घालियो। मन में विचार करियो, ऊपर जावां तो हेठा पड़ी डाळां, आपां हेठा पड़ां। नीचो बैठ परो और उण जड़ ने पेड़ ने है ज्यूं मूळी निकाले ज्यूं बाहर निकाल परो खांदे पर धर लियो। अब ठलतो हुओ देखो बा शंकर भगवान रे ब्याव री छड़ी बणाई ले जाई रियो है। नगरी रे मायने पतो चाल्यो कि शिवजी रे ब्याव रे मायने एक छड़ीदार ऐसो आवे जे इयां को ला परो गळी रे मां पसा दियो तो मांयला मांय, बारला बारे रे जाए। तो वे लोग आ परा र आडा पीपरा भीम पांडु ने केवणे लागा, बापजी, म्हारे छड़ीदार रो नेग अठे ही चुकाया करे, मांय मत ले जाओगे। आपरो कांई नेग है, वो नेग बताओ। तो भीम पांडु केवणे लागो, म्हारो कांई नेग है, थोड़ो मुंडो हेठा दो वा। डाक्यो रे आदमी तो भोळो है के। क्या रे अठे सावण भादवा भरिया मिठाइयों, तू के मुंडो हेठा दे। भीम पांडु के बात मन ले जार उण जगह बैठाओ जणा ठा पड़ी। तो भीम पांडु दौड़्यो दौड़्यो जावे आगे, 15-20 जणा रसोई बणावे बैठा बैठा। जा परा केवणे लागा भीम पांडु के अठे कांई करो? के बापजी रसोई बणावां। भीम पांडु केवणे लागो, मैं भी पांडवां रो रसोईदार हूँ, आपरी रसोई नी बिगाड़ूं। अरे महादेव जी पधारिया बींद बण परा र, परणीजण वास्ते जार दर्शन करो, थे रसोई तो उम्र भर बणाओ के। वां लोगां री बात जची रे, बात तो सही के पांडवां रो रसोईदार है तो रसोई बिगाड़ी थोड़ी के। वे लोग बठूं छोड़ परा र देखणे वास्ते भाग्या। भीम पांडु लारे आदे को पाटिया साफ कर दिया पूरी मिठाइयां रा। बे पाछा दर्शन कर परा र आवे, उण पहला आवे तो देखे भीम पांडु कड़ावां री किनारा रे मायने कुचर कुचर खावणो हरू करियो। वे लोग देख परा बड़ा अचंभे में होया, जुलम होयगा, पूरी जान बाकी पड़ी, एक छड़ीदार पूरा पाटिया साफ कर दिया। तो महादेव जी तोरण माथे बींद बण्योड़ा आवे, सखियां देखणे वास्ते देखो उमड़े महादेव जी ने, कांई केवणे लागी के रे। ओ सैया थोड़ी आगी रही जाए, सैया थोड़ी। पाछी रही जाए। तीन लोक रो नाथ बींद म्हाने दर्शन दीजो ये। तीन लोक रो नाथ बींद आयो देखण दीजो ये। आगी रही जाए सैया थोड़ी पाछी रही जाए। तीन लोक रो नाथ बींद आयो निरखण दीजो ये। तीन लोक रो नाथ बींद आयो निरखण दीजो। ए निरखण दीजो ए सैया म्हाने देखण दीजो। ओ निरखण दीजो ए सैया म्हाने देखण दीजो ए सैया, थोड़ी आगी रही जाए सैया, थोड़ी पाछी रही जाए। तीन लोक रो नाथ बींद आयो निरखण दीजो ये। तीन लोक रो नाथ बींद आयो निरखण दीजो। शंकर भगवान की जय हो। ए सैया थोड़ी आगी रीजो, ए पाछी रीजो, तीन लोक रो नाथ बींद बण आयो, आज म्हाने निरखण दीजो। दीजो रे। तो उण टेम रे मायने शंकर भगवान रो पार्वती जी रे साथे देखो लाडा कोडा इण जगह ब्याव हो जावे। और राजा हिमाचल आछो दान दायजो दे परा र देखो शंकर भगवान रे साथे पार्वती जी ने विदा करे है और कांई बात बण जावे। बोलो शंकर भगवान की। सखियां गावे गीत, पार्वती जी ने सीख दिरावे। अमिया सखियां रे साथ मेलां सूं नीचा आवे। माता मिले, पिता मिले, सखियां मिले अपार। आज अमिया जी देखो जावे शिव शंकर री लार। अरे राम गुण गावजो, शिव शंकर रो ब्याव प्रेम सूं सुणजो भाई। तो भक्त लोग लिखे, देखो केवे है। बोलो शंकर भगवान की। तो इण प्रकार शंकर भगवान रे साथ पार्वती जी रो ब्याव होयो, नाना कोड़ा विदा किया। बोलो शंकर भगवान की, बोलो मात पिता गुरुदेव की। हाँ सा, अबे आप भगवान रे नाम रो लगाओ एक बार जिकारो। बोलो शंकर भगवान की।